Hare Krishna, everyone. We are learning Mukundamala Stotram by the great Acharya Kulasekara Alvar from South India. We have completed 43 verses. Today we will learn from Sutra number 44. Repeat after me. He Gopalaka, हे गोपालक He Kripa, हे कृपा Jalanidhe, जलनिधे He Sindhu Kanya, सिंधु कन्या एक मिनट, हे सिंधु कन्यापते, हे सिंधु कन्या पते हे कंस अंतक, हे कंस अंतक हे गज इंद्र, हे गजेंद्र करुणा करुणा पारीण, हे माधव, हे माधव हे रामानुज, हे रामानुज हे जगत्त्रय गुरु, हे जगत गुरु हे पुंडरीक अक्ष, हे पुंडरीक माम, माम हे गोपी जननाथ, हे गोपी जननाथ पालय पालय परम परम जानामि जानामि न त्वां विना। न त्वां विना लाइन बाय लाइन। हे गोपालक, हे कृपा जलनिधे, हे सिंधु कन्यापते, हे गोपालक जलनिधे कन्यापते हे कंसांतक, हे गजेंद्र करुणा पारीण, हे माधव, हे कंसांतक हे गजेंद्र करुणा माधव हे रामानुज, हे जगत्त्रय गुरु, हे पुंडरीकाक्ष माम, हे रामानुज हे जगत्त्रय गुरु हे पुंडरीकाक्ष माम हे गोपी जननाथ पालय परम जानामि न त्वं विना। हे गोपी जननाथ पालय परम जानामि न विना। दो लाइन। हे गोपालक, हे कृपा जलनिधे, हे सिंधु कन्यापते, हे कंसांतक, हे गजेंद्र करुणा पारीण, हे माधव, हे गोपालक हे कृपा जलनिधे हे सिंधु कन्यापते जलनिधे अंतक हे गजेंद्र करुणा हे माधव गजेंद्र करुणा पारिण हे माधव। हे रामानुज, हे जगत्त्रय गुरु, हे पुंडरीकाक्ष माम, हे गोपी जननाथ पालय परम जानामि न त्वं विना। हे रामानुज हे जगद्गुरु हे दीननाथ पालय पूरा श्लोक। हे गोपालक, हे कृपा जलनिधे, हे सिंधु कन्यापते, हे कंसांतक,
हे गजेंद्र करुणा पारीण हे माधव हे रामानुज हे जगत्रय गुरु हे पुंडरीकाक्ष मां हे गोपी जननाथ पालय परम जानामि न त्वं विना। हे हे गोपालक गोपालक हे हे कृपा जलनिधे जलनिधे हे हे सिंधु कन्या कंसापते हे हे कंसांत गजेंद्र कंसांतक करुणा गजेंद्र हे माधव हे रामानुज हे हे माधव जगत्रय हे गुरु रामानुज क्षमा त्रयगुरा जगन्नाथ पालय परम हे जनामि न त्वं पालय परम जनामि न त्वं विना। मीनिंग देखेंगे ट्रांसलेशन। O young cowherd boy, O ocean of mercy, O husband of Lakshmi, O ocean's daughter, O killer of Kamsa, O merciful benefactor of Gajendra, O Madhava, O younger brother of Rama, O spiritual master of the three worlds, O lotus-eyed lord of the gopis, I know no one greater than you. Please protect me. What a wonderful prayer. If we have to pray, we have to pray like this. Let us learn this in tune. हे गोपालक हे कृपा जल निधे हे सिंधु कन्यापते हे गोपालक गोपालक हे हे कृपा कृपा जलनिधे जलनिधे सिंधु सिंधु कन्यापते कन्यापते। हे गोपालक हे कृपा जल निधे हे सिंधु कन्यापते हे गोपालक गोपालक हे हे कृपा कृपा जलनिधे जलनिधे सिंधु कन्यापते कन्यापते। हे कंसांतक हे गजेंद्र करुणा पारीण हे माधव हे कंसांतक कंसान्तक हे गजेंद्र गजेन्द्र करुणा करुणा पारीण पारिण हे माधव। माधव हे कंसांतक हे गजेंद्र करुणा पारीण हे माधव हे कंसांतक हे करुणा पारिण हे माधव हे माधव। हे रामानुज हे जगत्रय गुरो हे पुंडरीकाक्ष मां हे रामानुज हे जगत्प्रिय हे हे पुण्डरीकाक्ष मां। हे रामानुज हे जगत्रय गुरो हे पुंडरीकाक्ष मां हे रामानुज हे जगत्रय गुरो हे पुण्डरीकाक्ष मां हे गोपी जननाथ पालय परम जानामि न त्वं विना हे गोपी जननाथ पालय जन्मामि न विना हे गोपी जननाथ पालय परम जानामि न त्वां विना जन्नाथ पालय परं जन्मामि न विना Two lines. हे गोपालक हे कृपा जल निधे हे सिंधु कन्यापते हे कंसांतक हे गजेंद्र करुणा पारीण हे माधव
हे गोपालक हे जलनिधे जलानिधे हे कन्यापते कन्यापते कंसान्तक हे गजेन्द्र करुणाकारिण हे माधव हे गोपालक हे कृपा जल निधे हे सिंधु कन्यापते हे कंसान्तक हे गजेन्द्र करुणा पारिण हे माधव हे गोपालक हे कृपा कृपा जलनिधे जलनिधे हे सिंधु कन्यापते हे कंसान्तक हे हे गजेन्द्र गजेन्द्र करुणाकारिण हे माधव हे रामानुज हे जगत्त्रय गुरो हे पुंडरीकाक्ष मां हे गोपी जननाथ पालय परं जानामि न त्वां विना। हे रामानुज हे हे जगद्गुरो हे जगद्गुरो हे पुण्डरीकाक्षमां गोपी जननाथ पालय परमं जनामि हे रामानुज हे जगत्त्रय गुरो हे पुंडरीकाक्ष मां हे गोपी जननाथ पालय परं जानामि न त्वां विना। हे रामानुज जय जगद्गुरो जगद्गुरो हे पुण्डरीकाक्षमां हे गोपी जननाथ नाथ पालय परमं जनामि न विना पूरा श्लोक। हे गोपालक हे कृपा जल निधे हे सिंधु कन्यापते हे कंसान्तक हे गजेन्द्र करुणा पारिण हे माधव हे रामानुज हे जगत्त्रय गुरो ये पुंडरीकाक्ष मां हे गोपी जननाथ पालय परं जानामि न त्वां विना। हे गोपालक जलनिधे सिंधु कन्यापते हे कंसान्तक हे गजेन्द्र करुणाकारिण हे माधव रामानुज हे जगत्य गुरो पुण्डरीकाक्षमां हे गोपी जननाथ पालय परमं जनामि न त्वां विना One more time. हे गोपालक हे कृपा जल निधे हे सिंधु कन्यापते हे कंसान्तक हे गजेन्द्र करुणा पारिण हे माधव हे रामानुज हे जगत्त्रय गुरो हे पुंडरीकाक्ष मां हे गोपी जननाथ पालय परं जानामि न त्वां विना। हे गोपालक हे कृपा जलानिधे हे सिंधु कन्यापते कंसन्तक हे गजेन्द्र करुणाकारिण हे माधव हे रामानुज हे जगद्गुरो हे पुण्डरीकाक्षमां हे जननाथ पालय परमं जन्मामि न त्वां विना।
जानामि न त्वं विना विना परं जानामि न त्वां विना। अगला वर्स 45। दारा दारा वाह आकार वाह आकार वर वर सुता सुता ते तनूजः ते तनुजः विरिञ्चिः विरिञ्चिः स्तोता सोता वेदः वेदः तव तव सुरगणाः सुरगणाः भृत्य भृत्य वर्गः वर्गः प्रसादः प्रसादः मुक्तिः मुक्तिः माया माया जगत् जगत् अविकलम् अविकलम् तावकी तावकी देवकी देवकी ते माता ते माता मित्रम् मित्रम् बलरिपु बलरिपो सुतः सुतः तत् तत् त्वत् त्वत् अन्यम् अन्यं न जाने न जाने। लाइन बाय श्लोक सीखेंगे। दारावारा करवर सुताते तनूजो विरिञ्चिहि तोता वेदस्तव सुरगणा भृत्यवर्ग प्रसादः वेदस्तव सुरगणा भृत्यवर्ग प्रसादः मुक्तिर्माया जगत् अविकलं तावकी देवकी ते मुक्तिर्माया जगत् अविकलं तावकी देवकी ते। माता मित्रं बलरिपुसुतस्तत्त्वद् अन्यं न जाने माता मित्रं बलरिपुस्तत्त्वत् अन्यं न जाने। दो लाइन। दारावारा करवर सुताते तनूजो विरिञ्चिहि स्तोता वेदस्तव सुरगणा भृत्यवर्ग प्रसादः मुक्तिर्माया जगत् अविकलं तावकी देवकी ते माता मित्रं बलरिपुसुतस्तत्त्वद् अन्यं न जाने मुक्तिर्माया जगत् माता मित्रं बलरिपुं बलं रिपुस्तत्त्वन्यं न जाने। पूरा श्लोक। दारावारा करवर सुताते तनूजो विरिञ्चिहि स्तोता वेदस्तव सुरगणा भृत्यवर्ग प्रसादः
मुक्तिर्माया जगदविकलं जावकी देवकी ते माता मित्रं बलरिपुसुतस्तत्त्वत् अन्यं न जाने। दारावारकरवरसुतते तनुजो विरंचि सोता वेदस्तव सुरगणभृत्यवर्ग प्रसादः मुक्तिर्माय जगदविकलं तव देवकीते माता मित्रं बलं जाने। तवत् अन्य न जाने। Translation. Okay. Your wife is the beautiful daughter of the ocean, and your son is Lord Brahma. The Vedas are your panegyrists. The demigods comprise your company of servants, and liberation is your benediction. While this entire universe is a display of your magic power, Srimati Devaki is your mother, and Arjuna, the son Indra, is your friend. For these reasons, I have no interest in anyone but you. Another wonderful sloka. Let us learn this in the tune. Sutra number 45. Daravara karavara sutate tanujo virinchihi. Daravara karavara sutate tanujo virinchihi. Tota vedastava suragana bhrutya varga prasadaha. Tota vedastava suragana bhrutya varga prasadaha. Muktirmaya jagadavikalam tavaki devaki te. Muktirmaya jagadavikalam tavaki devaki te. Mata mitram balaripusutastat anyam na jane. Mata mitram balaripusutastat anyam na jane. Two lines at a time. Daravara karavara sutate tanujo virinchihi. Stota vedastava suragana bhrutya varga prasadaha.
दारावारा करवर सुता ते तनुजो विरिञ्चिः स्तोता वेदस्तव सुरगणा भृत्यवर्ग प्रसादः मुक्तिर्माया जगदविकलं तावकी देवकी ते माता मित्रं बलरिपुसुतस्तत्त्वत् अन्यं न जाने मुक्तिर्माया जगदविकलं तवकी देवकी ते बलरिपुसुतं तत्त्वमन्यं न जाने मुक्तिर्माया जगदविकलं तावकी देवकी ते माता मित्रं बलरिपुसुतस्तत्त्वत् अन्यं न जाने मुक्तिर्माया जगदविकलं तवकी देवकी ते मित्रं बलरिपुसुतस्तत्त्वमन्यं न जाने पूरा श्लोक दारावारा करवर सुता ते तनुजो विरिञ्चिः स्तोता वेदस्तव सुरगणा भृत्यवर्ग प्रसादः मुक्तिर्माया जगदविकलं तावकी देवकी ते माता मित्रं बलरिपुसुतस्तत्त्वत् अन्यं न जाने तनुजो भृत्यवर्ग माया जगदविकलं तावकी देवकीमित्रं अन्यं न जाने और एक बार दारावारा करवर सुता ते तनुजो विरिञ्चिः स्तोता वेदस्तव सुरगणा भृत्यवर्ग प्रसादः मुक्तिर्माया जगदविकलं तावकी देवकी ते माता मित्रं बलरिपुसुतस्तत्त्वत् अन्यं न जाने सूत्र नंबर 46 प्रणामम् ईशस्य शिरः फलं विदुः
विदुः तत् अर्चनम तदर्चनं प्राण फलम फलं दिव ओकशः दिवोकशः मनः मनः फलम फलं तत् गुण तद्गुणः तत्व तत्त्वा चिंतनम चिन्तनं वचः वचः फलम फलं तत् गुण तद्गुणः कीर्तनम कीर्तनं बुधाः बुधाः प्रणामम् ईशस्य शिरः फलं विदुः फलं विदुः तद् अर्चनं पाणिफलं दिवौकसः मनः फलं तद्गुण तत्त्वचिन्तनम् वचः फलं तद्गुण कीर्तनं बुधाः Two lines. Pranamam ईशस्य शिरः फलं विदुः तत् अर्चनं पाणिफलं दिवौकसः मनः फलं तद्गुण तत्त्वचिन्तनम् वचः फलं तद्गुण कीर्तनं बुधाः प्रणामम् ईशस्य शिरः फलं विदुः तत् अर्चनं पाणिफलं दिवौकसः मनः फलं तद्गुण तत्त्वचिन्तनम् वचः फलं तद्गुण कीर्तनं बुधाः प्रणामम् ईशस्य शिरफलं विदुः तदर्चनं पाणिफलं दिवौकशः मनःफलं तद्गुण तत्त्वचिन्तनं वचः फलं तद्गुण बुधाः. Translation. The wise inhabitants of the heavenly regions know that the perfection of the head is to offer prostrate obeisance to the Supreme Lord. The perfection of the life breath is to worship the Lord. The perfection of the mind is to ponder the details of his transcendental qualities. And the perfection of speech is to chant the glories of his qualities. Wonderful presentation once again by Kulasekara. Let us learn line by line. Pranamam ईशस्य शिरः फलं विदुः प्रणामम् ईशस्य शिरः फलं विदुः तद् अर्चनं पाणिफलं दिवौकसः
तद अर्चनं पाणिफलं दिवौकसः मनःफलं तद्गुणतत्त्वचिन्तनम् मनःफलं तद्गुणतत्त्वचिन्तनम् वचः फलं तद्गुण कीर्तनं बुधाः वचः फलं तद्गुण कीर्तनं बुधाः टू लाइन्स प्रणामं ईशस्य शिरः फलं विदुः तद् अर्चनं पाणिफलं दिवौकसः प्रणामं ईशस्य शिरः फलं विदुः तद् अर्चनं पाणिफलं दिवौकसः मनःफलं तद्गुणतत्त्वचिन्तनम् वचः फलं तद्गुण कीर्तनं बुधाः मनःफलं तद्गुणतत्त्वचिन्तनम् वचः फलं तद्गुण कीर्तनं बुधाः पूरा श्लोक प्रणामं ईशस्य शिरः फलं विदुः तद् अर्चनं पाणिफलं दिवौकसः मनःफलं तद्गुणतत्त्वचिन्तनम् वचः फलं तद्गुण कीर्तनं बुधाः One more time. प्रणामं ईशस्य शिरः फलं विदुः तद् अर्चनं पाणिफलं दिवौकसः मनःफलं तद्गुणतत्त्वचिन्तनम् वचः फलं तद्गुण कीर्तनं बुधाः आज सीखा हुआ श्लोक 44 to 46 एक बार मेरे से पारायण होगा, आप ध्यान से
Verse number 44. हे गोपालक हे कृपा जल निधे हे सिंधु कन्यापते हे कंसांतक हे गजेंद्र करुणा पारीण हे माधव हे रामानुज हे जगत्त्रय गुरो हे पुंडरीकाक्ष मां हे गोपी जननाथ पालय परं जानामि न त्वां विना. Verse 45. दारावारा करवर सुता ते तनुजो विरिञ्चिः स्तोता वेदस्तव सुरगणा भृत्यवर्ग प्रसादः मुक्तिर्माया जगदविकलं तावकी देवकी ते माता मित्रं बलरिपुसुतस्तत्त्वत् अन्यं न जाने. सूत्र नंबर 46. प्रणामम् ईशस्य शिरःफलं विदुः तत् अर्चनं पाणिफलं दिवौकसः मनःफलं तद्गुणतत्त्वचिन्तनं वचःफलं तद्गुण कीर्तनं बुधाः. Repeat after me. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna, Hare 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 Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.